सही बताओ अबे तुहनी का ध्यान कहाँ रहे, इकर ठुमका में रहे या इकर नीचे वाला झुमका में? क्या बोला तूने? भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। तो कैसा रहे हमारा आदिवासी भाई बहन मन, स्वागत है तुमने सब और आज करी नतुन एक वीडियो में। तो देखा आज के टाइम में एगो गाना काफी वायरल चला थे जका नाम लगे रोज दिना मंगा तो देबे कि नहीं। अब हमिन के तो ये पता नहीं कि क्या मैं कर बात चला थे, लेकिन वीडियो कर एंड तक बने रहा तो तोनी मन के और मौका भी पता चल जाए कि क्या का मैं कर बात चला थे। तो चला आज के वीडियो के शुरू कर ले, एकदम शुरुआत से लेकर अंत तक बने रहा का आज के वीडियो काफी सुंदर और धमाकेदार होने वाला है। तो वीडियो भल लगे तो एगो लाइक करबा और चैनल में नया आ तो सब्सक्राइब करके जबा और अपन भाई के सपोर्ट करा। तो चला आज के वीडियो के शुरू कर। रोज दिना मांगत हूँ देबे कि नहीं, मांगत हूँ देबे कि नहीं। नहीं अच्छा ई वीडियो को देख के तुनी के का लगाते कि ई छोड़ी मन का मंगाथन व्यूज एक एकरो दिल या टपाटप टपाटप। मोन जंडा सोचा थो, अगर तुहनी भी उठाए सोचा था तो तुहनी हरामी है का एक नंबर कर। देखा मौका तो ई पता नहीं है कि ईमन कहाँ मंगाथन, लेकिन ईमन का हरकत देख के लगा थे कि ईमन इटाए खो जाथन। बड़ा हरामी हो बेटा। मोर 18 साल हो गए खपेड़ी मोही एक झपड़ लगा तो नहीं जगह कहाँ गिरते पता ही नहीं चलता। कपड़ा पहनने का तो ढंग नहीं है, लेकिन शादी करे का तो बहुत सवार हुआ है। देख वीडियो में कोनो गलत बात ना लगे, लेकिन अपन वीडियो में गोरा गोरा जंग और अपन पिंकी पिंकी कलर के चटे दिखाई के का साबित करे चाहते सामिन को तो कोई पल्ला नहीं पड़ा थे। वीडियो बना के तो बनाऊ नहीं, अपन पिंकी पिंकी चटे दिखाई जरूरी है का? मन 18 साल हो गए रे, शुक्र मनाओ एखन 18 का रहे, शादी वाल पाचे कब 32 बन जाए खुद के पता नहीं चली। तू समझा? हाँ। वाओ वाओ लुधुर लुधुर चलो ना तो डंडा पत्थर पत्थर खेपड़ी में जाके भाल से जातुन बरस कोर के आओ तेरा मुख में लोग क्रीम स्ट्रीम लगाए लेकर बाद में के नहीं रील्स बनावे। देखा मैं कुछ कहे नहीं चाहना, जब भी कहे कहे नहीं तो नहीं कमेंट बॉक्स में कोई दुआ कहे कि अगला वीडियो एकरे है। अबे खेपड़ी चले जाके तो बरास तो करके आ ओकर बाद में रील्स बनावे। अबे खेपड़ी साले किसन सिंगल नहीं रहबे, बिना बरास करके छोड़ा मन ठे जाबे तो कौन छोड़ा तो के भाव देने वाला है। पहले जाए कि नहीं बरास कर ले साबुन से माजा से चेहरा का धोई ले ओकर बाद में आके रील्स बनाबे। सच का हम ये खबड़ी सब करनी यारो कोनो दिमाग में कोनो कुछ चलबे नहीं करल, बस फाजरे दिने राते बस एक ठो ख्याल रहे कि फाजर केखान हो यार कौन सा मैं गाना में रील्स बनाम कैसन बनाम, बस उटा में ध्यान रहे। खेपड़ी साले कुछ काम समय पे ध्यान दवा, खाली ना कि खाली रील्स में ध्यान दबई। बात तो सही है। मांगत हूँ देबे कि नहीं। देखा था आजकल इंस्टाग्राम में मोटा मोटा सांड मन भी मांगले शुरू कर दिलेन, न जाने क्या मांगा थे लेकिन मांगा थे। रोज दिना मांगत हूँ देबे कि नहीं। आजकल इंस्टाग्राम में मोटा मोटा सांड मन भी मांगले शुरू कर दिलेन। अरे तुहिन क्या करा था, बगन झुंड में जाके हिला के इन्हें वेस्ट करा था, काहे तोहरे नहीं परबा। जब ये मोटा मोटा सांड मन मांगे पारे तो तोहनी काहे मांगे नहीं परबा। जब तोहनी भी जाके मांगा ज्यादा से ज्यादा का एक थप्पड़ पाबा, लेकिन कोई बात नहीं, एक कहावत है जे कोशिश करल नहीं कोई कभी हार नहीं होइला। तो तोरनी भी जावा और मांगे के लिए शुरू कर दवा। ना देख बेगुया रे नजर के लड़ा मोर जान से झिंगड़ी मुही चांद तारा बच्चा सजाबे पहले जाए कि नहीं अपन चर्बी बंदल पेट के संभड़ाई ले। चांद तारा लखे गुया रूपा के सजाए ना। अबे आजकल के छोड़ी सबका हवा थे का बे, केहू अपन पैर दिखाते तो केहू अपन चड्डी दिखाते तो केहू अपन बड़का बड़का समझ जाओ अबे क्या कर बात कहा था मैं, तुमने समझदार हाँ मैं जानो तुमने सब समझ दिला मैं क्या कर बात करे चाहता हूँ। तो वीडियो बना गया नहीं तो भल से बनावा नहीं तो ये अलबल सबके दिखा के वीडियो बना के क्या साबित करे चाहता। अगर दिखा क्या है नहीं तो पूरा खुल के दिखा दो, कहे कि देखे के लिए तो हम भी तैयार ही। बड़ा हरामी हो बेटा। तो ठीक है, आज के वीडियो हमें यही खत्म करते हैं कि मोर जाए का समय हो चुका। तो वीडियो करक लगला कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताबा और चैनल के सब्सक्राइब करके जबा नतुन आहा दो और वीडियो को एगो लाइक करके जबा। तो ठीक है, अगले वीडियो में हमें जल्द मिलने वाला ही, सेकंड खातिर अपन ख्याल रखबा।